भगवान पूरा दिन में सबऊं ज्यादा ठहराव आपाणी नगरी में करे। अच्छा। ई वास्ते इण जगह ने, इण नगरी ने सूर्य नगरी कहवे, समझ्या? तो ई नगरी ने सूर्य नगरी कहवे। हाँ। तो अबार आपा आया। हाँ। उण हलका में एक रास्तो आयो। हाँ। उने काई कहवे? वो नागौरी गेट। राजा महाराजा री टेम रा पूरी नगरी रे आड़े पाड़े परकोटा बणायोड़ा हा, ताकि हर एक आदमी मांय नगरी में आ नी सके। आवे तो पहचान हो जा, ओळखाण हो जा। इर वास्ते जिको रस्तो जिण गांव आतो नी, बठे प्रोळ बणाई। अबार रे भाषा में कहवे नी गेट। अच्छा, अच्छा। आपां जठीनू आया वो है नागौरी गेट। कारण के वीरू बारे जिको रास्तो जावे वो मार्ग जाया करे नागौर। ई तरह सूं सोजत जावे वीरे प्रोळ रो नाम है सोजती पोळ, सोजती गेट। सांचौर जावे जिको सिवांची गेट और जालोर जावे जिको जालोरी गेट। समझिया? अच्छा, अच्छा, आ बात है। आ बात है। आपाणे जदे राव जोधाजी किल्लो बणायो नी, जी सा। तो किला रे लारे खानी एक बड़ा संत हा, चिड़ियानाथ जी। अच्छा, अच्छा। वे बठे धूणी तापता। सिपाही जान कह्यो, रे मारा संता, उठो अठूं। बापजी अठे किल्लो बणावेला। बहुत पहुंचोड़ा संत हा वे। ओहो। आगे जलती अग्नि पड़ी, आपरी झोली में ले परार बीर हो गया। सिपाही जा परो उण बापजी ने कह्यो के हुकुम, वे तो संत पहुंचोड़ा है, कोई जलती अग्नि ले गया। वी टेम रा जिका दरबार हा लारे गिया, हाथा जोड़ी करी, पर संत नी मान्या। कह्यो रे जी तरह तू मारे तपस्या भंग करी है, थारे मारवाड़ में हर तीजा साल काळ पड़ेला। कई बरसां तई ओई रेलो चालतो रियो। ए संतां रा ठाठ हा। अबे मैं बताऊं थाने, ए लारे खानी देखो, जिको धोळा मकराणा रे भाटा सु बणियोड़ो है नी ओ? हाँ, मैं अबार आपने ओईज पूछती। ओ आपाणे पूठ रे लारे ओ सफेद मकराणा रो गढ़ बणियोड़ो, इने काई केवे सा? हाँ, इने केवे जसवंत थड़ो। राजा जसवंत सिंह जी, जसवंत सिंह जी दो होया। अच्छा, पहला अच्छा। नहीं, दूजोड़ा राजा जसवंत सिंह जी हा, व्याणी याद में इने बणवायो। इनो नाम है जसवंत थड़ो। कितरो फूटरो बणायो है ओ सा। हाँ, पण थाने ठा है, आ जगह है जिण तरह आपाणा लोगां रा शमशान वे नी। जी सा। और राजा महाराजाओं रो शमशान है। काई बात करो हो सा? हाँ, आज भी राजा महाराजा में कोई जावे नी, गुजरे। हाँ, हाँ सा। अठे लार व्यांरो अंतिम संस्कार करे। आपां केवां अंतिम संस्कार, वे आपरी भाषा में कया करे दाग। काई केवे? दाग। दाग। इन्ने केवे जसवंत थड़ो। आई समझ में? आई गी सा। जोधपुर री तो काई बड़ाई करूं, जित्तो भी केऊं वित्तो ही कम है। और मारे तो इत्तो भणियोड़ो हूँ कोनी, तो मने पतो कोनी के और जोधपुर रा काई काई है, पर ओळखाण इसी है के पूरा जगह कठे ही घूम जाओ, जिकी चीजां जोधपुर में मिले, पहरवास काई, खावणो काई, वेड़ो कठे भी दूसरी जगह नी वे, पतो है थाने? हाँ। तो आपाणे जोधाणा री ओळखाण? ओळखाण? एक तो चित्तर रो भाटो। सब जगह अठूं जोधपुर सु जावे चित्तर रो भाटो। इसो पीळो भाटो वे केसरिया कलर रो। और सबसू महंगो पत्थर है और आपाणे जोधपुर में ही निकले। आई बात समझ में? और मैं आपने एक बात पूछती। काई? ओ एक सामे ओ जेड़ो आप अबार बता रिया के केसरिया कलर रो भाटो। हाँ। ओ केसरिया रंग रो भाटो, ओ काई चीज है? ओ ताजमहल वे जूं दिखे जिको। ओ ताजमहल होवे जूं दिखे जिको ही। महाराजा उम्मेद सिंह जी उण बखत। हमें ओ बताओ, ओ केसरिया रंग रो ताजमहल होवे जूं बणियोड़ो, ओ काई है? ओ, इन्ने केवे उम्मेद भवन पैलेस। काई बात करो, कितरो फूटरो बणियोड़ो है ओ। दूजो इन्ने आपाणी भाषा में केवां चित्तर पैलेस, क्योंकि चित्तर भाटो है, बीणो बणियोड़ो है। इणो इतिहास बहुत लंबो है। तो आप अबार मने बता सको? हाँ, थोड़ो बहुत बता सकूं जित्तो मने ध्यान है। महाराजा उम्मेद सिंह साहब हा। बी बगत मारवाड़ में काळ पड़ियो। हाँ। लोगां ने खावणा सांसा पड़ गया। बी बखत उम्मेद सिंह साहब कह्यो कि मारे मारवाड़ रो आदमी बारे धंधो करने नी जावेला, भूखा नहीं मरेला। और बी टेम रा बा कांई केवे सरकारी फेमिन। फेमिन खोली और बी फेमिन री टेम रा ओ उम्मेद भवन पैलेस बणायो। आज दूर दूर हूँ लोग बाग आवे इने देखणे वास्ते। हाँ। हमार आधा में तो कोई होटल वाळो धंधो है और आधा में रहवास है। तो कुण रेवे सा अठे? अबार जिको वर्तमान में जिको महाराजा है ना, गजे सिंह सा, वे रेवावे। अच्छा, आपणा राजा? हाँ, अबे तो रजवाड़ा खत्म हो गया, वे भूतपूर्व राजा। कई बात है? भूतपूर्व राजा। हाँ, भूतपूर्व राजा। और जोधपुर रो इतिहास तो कांई बताऊं, जठे देखो वठे मन एड़ो करे के आपणो जोधपुर है, आपणो जोधपुर। और आपणी जोधपुर में खावण वास्ते कांई है? जोधपुर रा मशहूर मिर्ची वड़ा। हाँ। और मावा री कचौरी। खावणिया तो जोधपुर में एक एक हूँ टणका टणका है, ठा है थाने। बडेरा केवता के जोधपुर री दो चीजां घणी मशहूर है। कांई सा? एक तो चित्तर रा खंडा। हाँ। और दूजा खावण खंडा। कांई बात केवो सा, कांई कहावत कांई हो थे? थाने ठा है, बी टेम रा ओ आपां नीचे चालां हेर में। हाँ, हाँ। जणे घंटाघर बणियोड़ो, घड़ियां लागोड़ी, ठा है थाने? वो एक ऊंची एक घड़ी लाग्योड़ी। एक कोनी बावळी, चार है। कांई बात करो, मैं तो एक तरफ हूँ देखी तो एक लागी, दूजी कान देखी तो दूजी लागी। मैं होच्यो एक ही घड़ी होला आ तो। एकण खानी हूँ देखी तो एक ही दीखी नी, बीरे चारां कानी चार घड़ियां है। हमें देखणो पड़सी पाछी जान। और मैं जठे ताई सुणियो के दूजी जगह कठे एड़ी घड़ियां है ही कोनी। कांई बात करो? बीरो टिकोरो बोले, वो इंजन हूँ चाले। इंजन हूँ। कांई बात कर रहे हो? साची कह रही हूँ तने। अच्छा, और बिने, अच्छा। इने पाखती है ना, पूरा, हाँ। पूरा हलका में। हाँ। घर डीठ जो भी सामान चाहिए, जिने भी। अच्छा। मरण मौत लेर पनीजण ताई। पनीजण ताई? और मरण मौत ताई? कपड़ा, लत्ता, साग, सब्जी, धान। तो वठे टीकी ने पाउडर ऐ मिलता होला? मिले। अरे बावळी, वठे अबार भी आपणे पुराणे जमाने में जिकी बे लुगाई होती नी, जिनने कांई केवती वे चूड़ियां। करला, करला। नहीं, नहीं, चूड़ियां पेरावण वाळी ने कांई केवता? पाटला। अरे पेरावण वाळी ने गवालणियां। हाँ, गवालणियां। वे आज भी वठे बैठ परी ने चूड़ियां पेरावे, तने ठा है, कई देसी मेमा आवे नी वे गोरी फूटरी। हाँ, हाँ। वे अबार ही व्याण कने बैठ र भाव तोल करे। मैं व्याण पूछ्यो, रे तू आ भाषा हमजे? कि भाषा नी, पैसा में हमजां म्हां तो। जोधपुर रो कांई बताऊं तने, कांई बताऊं, इतिहास इतरो लांबो चौड़ो है। देखो के जोधपुर, हाँ। नौ कोटी मारवाड़, हर एक रो आपरो अलग इतिहास है। और आज भी सूरवीरां री धरती और एक आपणा चावा कवि हा जिको अबार नहीं रिया है, स्वर्गा में बैठा है, कन्हैयालाल जी सेठिया। बे लिखियो के आ तो सरगा ने सरमावे, इण पर देव रमण ने आवे, इण रो जस नर नारी गावे, धरती धोरां री। कांई बात है सा, शब्दां में इतनी मिठास है के कांई केवूं, इण चार लाइणां रो कांई केवूं। कवि तो कवि है। ए शब्द जोधपुर रा। और मैं अपने आप ने बहुत ही भाग्यशाली समझां के इण जोधाणा री धरती माथे मैं जन्म लियो। आपां जठे खड़ा हां, ठा है थाने? हाँ, हाँ। ओ सुगालेश्वर महादेव रो मंदिर बाजे। अच्छा, मैं देखियो अठे घाटी हूँ चढ़ने आवणो पड़े अठे मंदिर माई। हाँ, ईरो इतिहास ही जोधाणो बसियो बी बगत रो है। कांई बात करो, इतो पुराणो है वो मंदिर? इण मायने केवे एक संत रहता हा, ज्यांरी जीवित समाधि है, चेतनपुरी जी। जीवित समाधि है और ब्याण कने सैकड़ों साधु वठे भोजन करता रोज। हाँ। बड़ी बात बताऊं थने, संत कदी मांगने नहीं गया किण खनोई। अच्छा। कांई ठा कांई हुनर हो कि जित्ती जरूरत होती बित्तो होनो बणावता वे। हैं? कांई बात करो? होनो बणार और होनो बेचने बेचता और व्याणो साधुआं रो पेट पूरो करता। आ वा स्थली है। आपरे जोधाणे रो तो कांई केवणो। तो चालो सा, हमें मैं थाने बताऊं इण किला रे बारे में। ठीक है सा। तो ले, हमें मैं बताऊं थने आपणे जोधपुर रे किला रे बारे में। मैं तो घणी उतावळी हो रही हूँ इण किला रे बारे में सुणन वास्ते। एड़ो किलो कठे ही और दूजी जगह है ही कोनी। इन्ने मेहरानगढ़ केवे। हाँ। ई पर ऊपर चालां। हाँ। पचासों तोपां लागोड़ी है। एक जमानो हो। हाँ। जदे राजा महाराजा रो जन्मदिन होतो नी। हाँ। जद तोप छूटती। हाँ। विने पछे आ वे नी आपां कांई कह्या करां जोगमाया री नवरात्रा। हाँ, हाँ। नवरात्रा में रोज तोपां छूटती। पहली नवरात्रा री एक, दूजी नवरात्रा री दो, दो। तीजी री तीन। तीन। ई तरह हूँ चलती। और नौमे दिन री नौ? हाँ। कांई बात करो हो? जोधा जी रो जोधाणो, बीका जी बीकाण। जोधाणा में चावंडा, बीकाणे करणी माँ। अठे रा शासक, अठे रा उपासक माँ चावंडा री पूजा करता और बीकाणा में देशनोक करणी माता री पूजा। हाँ। और आज भी, हाँ, नवरात्रि में 9 दिन मेळो ढूके। 9 दिन ताईं रास्ता में इत्तो भीड़ो पड़े। इणे मेहरानगढ़ रे लारे खानी एक और दरवाजो है प्रोळ। अच्छा, अच्छा। जिने केवे फतेह पोळ। हाँ, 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 फतेह पोळ। अच्छा, इने केवे कांई फतेह पोळ? इने लारे खानी दूजी पोळ है। अच्छा। बिने केवे फतेह पोळ। किला रे हेर में, कानी। हाँ, हेर में अठीनू आवता नी। हाँ। अठीनू आवण वाळा रे वास्ते आ प्रोळ। और इण किला रे पूठ में जिको बसियोड़ा है, वियाणे वास्ते फतेह प्रोळ। अच्छा, जणे घाटी माथे रेवे वेण लोगां रे तो घणो ही आराम है। रोज दर्शन हो जा देवी रा। इणूं बत्तो कांई चाहिए? इणूं बत्तो कांई चाहिए? और मैं बताऊं थने। हाँ। जी टेम रा पाकिस्तान दो बार भारत माथे हमलो करियो। और आपाणे जोधपुर शहर में, शहर रे माथे अणगिणत बम पड़िया। हाँ। जोगमाया री एड़ी कृपा होई के किनो ही बाल ही बांको नी होयो। थने ठा है, जेल है नी सेंट्रल जेल? हाँ, हाँ। वीरे माथे पड़िया। तो एकाध तो कैदी मर गया होला? कीं नी होयो, सब जोगमाया री कृपा है। वाह, जोगमाया री कृपा। आपणे इणे मेहरानगढ़ रो जिको झंडो है नी, हाँ, हाँ। वीरे माथे चील रो निशान मंडियोड़ो है। चील रो निशान। माँ भगवती रे जी टेम रा झंडो चढ़ायो, हाँ, हाँ। के केवे सगळा हूँ पहली आपरी वीरे माथे चील बैठी, तो विण वास्ते चील ही राखी। हाँ। ओ मैं थने बतायो जेड़ो मने ध्यान हो। हाँ। जोधाणा रो इतिहास। कांई बात है, आपरे जोधाणा रे इतिहास जेड़ो तो कठे इतिहास ही कोनी है। कोनी है। और दूजी बात बताऊं? हाँ। जोधाणा जोधपुर शहर जिको है, और राजस्थान सरकार रो राजस्थान पर्यटन है नी? हाँ, हाँ। वीरे नक्शा रे माथे हेंगूं पहली आवे। हेंगूं पहली आपणो जोधाणो? हाँ, दुनिया मूं कठे भी आवे जिको है गोरिया, हाँ, हाँ। तो जोधपुर आया बिना नहीं रेवे। अठे, हाँ, जोधपुर रो किलो, चित्तर पैलेस, जसवंतगढ़ रे हेंग देख परार पछे जावे। वो आपणे है नी जैसलमेर। हाँ, हाँ। वठे जावे, वठे जा परान पछे आपरे घरे ढूके। हाँ। समझी? समझी सा, अबे समझी। तो अबे चालां? चालो सा। तो अबे तो राजी होयगी नी?